और फिर दूसरी कविता में पंडित जी न्यू बतावे है। जी। भाई देख, ये व्यवहार काल में दर्शाता है कि यो संसार का छोड़ना लोहे के चने चाबना है, कोई आसान नहीं। जी। आड़े पंडित जी ये बात दिखाता है उदाहरण के रूप में। एक चीज सै अनमोली, इसने गहने धर ले, और भाई टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले। अपना असली बताता है कि भाई यो जो तने यो संसार उत्पन्न करया था ना, जो तने यो आनंद का सौदा न्यू बताया था ना भाई, ये आनंद यो है। जी। यो आनंद कोनी, यो कलेशों का घर हो गया भाई, मेरी तो जान निराशा हो गया। और जो असली आनंद था ना, वो मेरा वंचित हो गया, उससे मैं बेमुख हो गया। जी। दूर हो गया। तो आड़े वो दर्शा रहा है, टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले। सेठ के तोड़ा होया खाण पीण का, और अपना रस्ता टोहूं सूं मरण जीण का। और बिगड़ी में, देख पंडित जी बता रहे हैं कति, भाई बिगड़ी में, तो सारा खेल बखेड़ा जो है बिगड़ी में। बिगड़ी में हीणे का, बिगड़ी में चोर हीणे का घर लूट ले, लूट घर ले, है ना? जी। हीणे का, बिगड़ी में हीणे का चोर घर लूट ले, और टोटे मरूं, मेरी दया कर ले। और फिर दूसरी कली में यूं बतावे है, खोस ना सके था कोई मेरी फुलवाड़ी ने, कोई मेरी जो सै ना मेरी किसी प्रकार भी, विचार करके देखो पंडित जी ने कितनी गहरी बात बता रखी। किसी की हिम्मत नहीं, कोई दूसरा नहीं जो उसके आनंद ने खोस ले। जी। क्योंकि स्वयं आनंदमय है यो। खोस्या तो जब जाता, जब न्यारा होता। जी। यो है पूरे का पूरा आनंदमय। और या सारी रचना भी आनंदमय है। जी। यो तो मन्ने कई वो बता रखी भाइयां तै कि म्हारा लाला जी चंदगी राम थे भगत जी, वो सत्संग में बताया करते। आए एतवार सत्संग किया करते वो। और बड़े विद्वान लोग आया करते, पांच तक पंडित जी आया करते परावर से जो विद्वान थे। जी। और पंडित जी की बातां खुलासा करवाया करते। और वो एक बात ने 2 दिन में पूरी करया करते। जी। बहुत खुलासा करया करते। वो कहा करते, अके कुलछणा बालक सिर मार के माँ की चुच्ची ने पका के माँ के और दर्द कर दे, दूध पीना दूर रहा। जी। असल में वो सत्य कहा करते, जब तक हमने ज्ञान नहीं था, लेकिन ईब महसूस होया है कि वाकई ही हम कुलछणे बालक। इस रचना के, इस प्रकृति के, इस भगवान की माया के हमने दुख दे, उल्टा दुख कर दिया सिर मार के। जी। दूध पीना, या दूध रूप है, गऊ रूप है, अमृत बरसा रही है, आनंद बरसा रही है। जी। लेकिन हमने पीण का तरीका नहीं आया। वो तरीका गलत अपना लिया हमने, इसलिए जो है ना, हम आप दुखी हो रहे हैं और माँ भी दुखी कर दी। जी। परमात्मा भी दुखी और हम भी दुखी, यो जीव भी दुखी। और फिर तीसरी कली में क्या बताता है? दूसरी कली में, लूट ना सके था कोई मेरी फुलवाड़ी ने, और सब धन माया खो दी मेरी किस्मत माड़ी ने, और भाई बंदे की बिगाड़ी ने, देखे समार हर ले, और हर की बिगाड़ी ने का बंदा के कर ले? के कर ले? लेकिन या तो एक लाइन ठोक रखी आड़े अपनी तरफ से, क्योंकि हर बिगाड़ता नहीं। ये तो अपनी तरफ से उन्हें एक चौथी लाइन और, कलियां में तीन तीन लाइन है, पर इसमें चौथी दे रखी है। वो बढ़ा दी खामखा की। हैं? खामखा की बढ़ा दी। खामखा की बढ़ा रखी है, यानी परमात्मा को बिगाड़ने बनाने वाला कर्ता बना करके। परमात्मा जो है कर्ता, अभोक्ता, जी। माया मल से परे, अलखता। जी। कोई धाम नहीं, कोई गाम नहीं। अलख, जो देख्या नहीं जा सकता, जो वचन से, शब्द से बाहर है। जी। क्योंकि वेद भी नेति नेति कहकर चुप हो जाते हैं। उसके बारे में बिगाड़ने वाला, हाँ, यह तो ठीक है, जो पंडित जी ने कहा ना कि बंदे की बिगाड़ी ने देखे संभार हर ले। जी। वो परमात्मा जब दया करता है ना, देखो कितनों पर दया करी और कितनों का कल्याण हो गया पापों से बच करके, और जो सै ना शुभ मार्ग पर लग गए और विहित कर्मों कर कर अपना कल्याण प्राप्त कर गए। कितने, गिनती नहीं जिनकी। और फिर चौथी कली। तीसरी जी। तीसरी तो या थी। दूसरी थी जी। दूसरी। तीसरी कली। बहुत से करें थे गुजारा। बहुत से करें थे, घणे, बहुत घणे थे। घणे करें थे गुजारा, म्हारे सहारे लाग के। अर डूबगी मझधार में, भाई किनारे लाग के। क्या बात बताई पंडित जी ने, विचार करके देखें भाई। जो मैं पहले बता रहा था कि भाई, मन्नै कई आवैं, मैं तो न्यू बताऊं भाई, उड़ै मन्नै यो देख्या, ऊपरी हवा देखी, भूत देख्या, फलाना। जी। ये वो सब इसका सहारा लेते। जीव मात्र बहुत घणे इसका सहारा लेते हैं, क्योंकि उनको पापों का नाश होता है। जी। दर्शन परसन भंजन पाना, हरे ही पाप कहे वेद पुराण। जी। वो अपने दुखों से जलते हुए, और भागवत पुराण में भी पहले अध्याय, पहले स्कंध के दूसरे अध्याय में दिखा रख्या है कि धुंधुकारी की जो कथा दे रखी है गोकर्ण की, वो गोकर्ण जो सै ना अपने भाई धुंधुकारी का कल्याण करता है भागवत पुराण के द्वारा। जी। तो इसी प्रकार से आड़ै पंडित जी ने ये बात दर्शा रखी है, घणे करे थे गुजारा, म्हारे सहारे लाग के। जी। अर डूबगी मझधार में, किनारे लाग के। यो मनुष्य शरीर किनारा है। समझ में नहीं आई? जी। और किनारा क्या है? यो मनुष्य शरीर पाकर भी, क्या बात कही पंडित जी ने, यो मनुष्य शरीर पा करके भी और डूब गया, विषयों में बड़ गया, संसार में बड़ गया। जी। यो भोग लूंगा, यो लूट लूंगा, यो संपत्ति इकट्ठी कर लूंगा। अरे कहाँ, क्या करेगा? कुछ नहीं, ना रहा ना रहे, सदा कोई नहीं रहा। कुछ भी नहीं रहा। जी। है कुछ खाक समान है। सब कुछ खाक समान। डूब गया मझधार में किनारे लाग के, जी। और तेरे काठ के सहारे लाग के, मैं लोहा तर ल्यूं। मेरा लोहा तर ले। ना, मेरा नहीं, काठ के सहारे लाग के लोहा तर ले। क्योंकि मैं और तू आड़ै नहीं है, आड़ै पंडित जी एकता दिखा रहे। तेरे काठ के सहारे लाग के लोहा तर ले। जब न्यू कही ना, बहुत से घणे करे थे गुजारा, तो आड़ै मैं नहीं कहेगा। तेरे काठ के सहारे लाग के लोहा तर ले। क्योंकि उनमें मैं भी शामिल हूँ। जी। जो घणे करे थे ना गुजारा, उनमें एक मैं भी दसूं। और तेरा सहारा इस मन का, यो मन ने कह रहा है। जी, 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 जी। क्योंकि कल्याण का मार्ग, जब भरम का मार्ग तन्ने बताया है, यो संसार तन्ने दिखाया है, जी। तो ईश्वर भी, आनंद भी तू ही दिखाओगा। हाँ। तो ऐसे कहता है। जी। और फिर चौथी कली में लख्मी चंद, मन्नै तेरा सहारा। लख्मी चंद गुरु की बाणी। लख्मी चंद गुरु की बाणी चित्त में धारेगा। और यो टोटा रो के चाल्या जागा, के जी तै मारेगा। आड़ै पंडित जी ने यानी सांत्वना देते हुए और यह सच्ची बात दिखाई कि जो तेरे भीतर में यो संसार भरया है, या माया भरी है, यो अज्ञान भरया है, यो तेरा कुछ नहीं बिगाड़ सकता। जी। जिस वक्त तू होश में आ जाएगा, उस वक्त ऐसा ही का ऐसा है। और पूर्ण का पूर्ण है। जी। यो तेरा कुछ नहीं बिगाड़ सकता। ठीक है। यो टोटा रो के चल्या जागा, के जी तै मारेगा, और वो ईश्वर तारेगा, जी। बेड़ा पार परले। जब तू उसकी शरण में चला जाएगा ना, मन ले करके, जब तेरा भी कल्याण और मेरा भी कल्याण। तू तो तीन काल में नहीं रहेगा। जी। और मैं भी नहीं रहूंगा, मेरा भी जीव भाव खत्म हो जाएगा, ना तू रहे ना मैं रहूं। एक आनंदमय आनंद, आनंद ही आनंद रह जाएगा। इस प्रकार से। इब मैं सुनाऊंगा या एक, हाँ, हटके आपने। अच्छा। जो गाई जा है। अच्छा, गाओ जो। हाँ जी। हाँ, तो सुनाओ। एक चीज सै अनमोल, इसने गहने धर ले। हाँ। मैं टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले। मेरी दया कर ले। हाँ जी। हरी राम बिन कौन बिगाड़े मेरी फुलवाड़ी ने? हैं? हरी राम बिन कौन बिगाड़े? अच्छा, मेरी फुलवाड़ी ने। मेरी फुलवाड़ी ने। हाँ। आज रोता फिरूं सूं मैं अपनी किस्मत माड़ी ने। अच्छा। अर बंदे की बिगाड़ी ने तो समार हर ले। हाँ। टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले। अच्छा। या तो होगी पहली। हाँ। दूसरी, सेठ जी म्हारा घाटा ना था खाणे पीणे का। जो शब्द लगाए जा, वो न्यू के न्यू बताऊं जी मैं। जो शब्द गाण में लावा है, हाँ, हाँ, हाँ। न्यू के न्यू बता रहा हूँ। हाँ। सेठ जी म्हारा घाटा नहीं था खाणे पीणे का। हाँ। आज रास्ता टोहूं सूं अपने मरणे जीणे का। अर ठाडा माणस हीणे का खोस धर ले, टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले। बहुत से करें थे गुजारा। या तीसरी कली आगी। हाँ। बहुत से करें थे गुजारा म्हारे सहारे लाग के। हाँ। आज डूब गया मझधार में किनारे लाग के। हाँ। तेरे काठ के सहारा लाग मैं लोहा तिर ले। मेरा लोहा तिर ले। हाँ। मेरा लोहा तिर ले। तेरे काठ के सहारा लाग मेरा लोहा तिर ले। हाँ। टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले। फिर तो इसका मतलब लोहा न्यारा था, हाँ, और यो न्यारा था। दो हो गए ना। चौथी कली जो है, हाँ। जो आपने सुनाई, इसमें भी थोड़ा सा भेद है, हाँ। शब्द का, ज्यादा नहीं है। जो गाई जा है वह न्यू है, कहे लक्ष्मी चंद गुरु की बाणी, जो चित्त में धारेगा। आड़े जो लगा रख्या है। अच्छा, अच्छा, जो ला रख्या है। जो कहे लक्ष्मी चंद गुरु जी की बाणी, जो चित्त में धारेगा, यो टोटा रो के चल्या जा, के जी तै मारेगा। वो ईश्वर तारेगा, बेड़ा पार परले। टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले। गाण में न्यू आवे है जी या। बहुत बढ़िया। देखो भाई, ऐसा है कि अपने अपने वैसे तो भाव होते हैं, लेकिन सामूहिक बात और व्यक्तिगत बात में अंतर होता है। पंडित जी ने व्यक्तिगत बात कोई नहीं कही, सामूहिक बात है। सामूहिक में मैं और मेरा ये नहीं है। जीव मात्र का कल्याण है। ये तो एक होया। जी। और उड़े लोहा अपना न्यारा दिखा दिया, और मैं अपना न्यारा दिखा, जीव न्यारा दिखा दिया। हाँ, वो शब्द भी न्यू लगा रखे हैं, अक तेरे काठ के सहारे लाग मेरा लोहा तर ले। हाँ, तो जी। गलत सै नहीं। मेरा नहीं है। फिर मैं तो रह गया। मैं तर ले लगा देता ना, फिर भी बात बन जाती। जी। लेकिन मेरा लोहा लगा दिया, मैं तो सूं नहीं। मेरा लोहा है, वो तर जाएगा तेरे सहारे। ऐसा नहीं। जी। विद्वानता में कुछ न्यारी बात। चीज सै अणमोली, इसने गिरवी धर ले। आड़े देख, पंडित जी ने बेटा नहीं कहा, नहीं तो बेटा भी कह सकता। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। लेकिन बेटा हो तो कहे, यो संसार रूपी ज्ञान था तो उसको उदाहरण के रूप में माध्यम दे करके बेटा बना रखा था। जी, जी। नहीं तो असली तो यह थी कि अज्ञानी के लिए अनमोल है, जिसका कोई मोल नहीं। अनमोल उसे कहते हैं ना, जी। जिसकी कोई कीमत ना हो। हाँ जी। करोड़ भी नहीं कहे जा, 9 करोड़ भी नहीं कहे जा। उसकी कीमत है ना। जी। अनमोल। सारी दुनिया का द्रव्य एक ओड़ नै और वो एक ओड़ नै। ऐसा है यो अज्ञान में यो संसार है इस जीव के लिए। जी। इसका त्याग करना कोई आसान नहीं। चीज सै अनमोली, इसनै गहणे धर ले। जी। और टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले। जी। यो जीव कहता है, मन के जीव की बातचीत होती है आपस में कि भाई, मैं जो चाहता हूं ना, जीव मात्र, पहले तो यूं विचार करो कि जीव मात्र खोटे मीठे जो दुश्मनी करता है, एक दूसरे से काटता है, मारता है, वो किस लिए? किसी और चीज के लिए, धन के लिए नहीं, केवल सुखी होने के लिए। जी। केवल आनंद के लिए। यो करके सुखी हो जाऊंगा, यो भोग के सुखी हो जाऊंगा, यो कमा के सुखी हो जाऊंगा। यानी क्योंकि इसका टोटा जो आया ना, यो आनंद से वंचित हो गया। ये कई वीडियो में बता दी हमने कि ईश्वर में तीन विशेषण है, ब्रह्म में। परमात्मा में तीन विशेषण है। जी। सत, चित और आनंदमय। हाँ जी। और जीव में दो विशेषण रह गए। एक विशेषण जीव का खत्म हो गया, लुट गया। यो संसार बसाया, जब वो लुट गया। जी। उसको लुटा के संसार प्रत्यक्ष है, उसको पा के संसार खत्म हो जाएगा। ठीक है बात। यानी सत माने है, जीव है, ईश्वर का अंश कभी नाश नहीं होता। जी। और चेतन माने चेतन है। सत चित और आनंद इसका चला गया, दो विशेषण रह गए। जी। सत और चित। उस आनंद की तलाश में बैर भाव, ये पशु भी सारे, सब कुछ मार काट, जितनी लूट पाट, बेईमाना, एक दूसरे से बैर करना, केवल आनंद के लिए कर रहे। ठीक है। और आड़ै पंडित जी वो है बात दर्शा रहा कि मेरा जीव कह रहा है मन के, मन से कि मेरा आनंद लुट गया। टोटे में मरूं सूं, मेरी दया कर ले। जी। भाई, मेरे सब तरियां टोटा, मेरे पास कुछ नहीं। देखो विचार करके, यो जीव अल्पज्ञ है कि नहीं? जी। सर्वज्ञ ईश्वर है और यो जीव अल्पज्ञ है। जी। अल्पज्ञ उसे कहते हैं जो करने में कुछ भी सामर्थ्य ना हो। जी। यानी किसी प्रकार की कोई सामर्थ्य ना हो जिसमें, उसको अल्पज्ञ कहते हैं, जी। शास्त्रकार। तो इस प्रकार आड़ै यह वर्णन करता है और फिर पहली कली में बताता है। पंडित जी ने तो अपनी तरफ से, देख भाई, वह बात बताई है जो इसकी असलियत थी। सेठ का तो तोड़ा हो गया खाण पीण का, है ना? जी। सेठ का तोड़ा हो गया, सेठ था। सेठ किसे कहते हैं? पहले तो यूं भाई वर्णन करें, विचार करें कि भाई सेठ नाम खामखा कह दिया कि वो एक तो सेठ होता है, एक जगत सेठ होता है। हाँ जी। यो जगत सेठ था। यो क्योंकि जगत का मालिक यो है। बिल्कुल। आड़ै पंडित जी माध्यम बना के थोड़े में दर्शा रहे हैं कि सेठ के टोटा होया खाण पीण का, और मैं अपना रास्ता टोहूं सूं जीवन और मरण। टोहूं सूं मरण और जीवन का। जीवन का, हाँ जी। यानी इन दुखों से छूटण का रास्ता टोह रहा। ठीक है। और बिगड़ी में, ये तो व्यवहार काल की बात कह दी। अब बिगड़ी में ठाडा हीणे का खोस घर ले। ये तो व्यवहार काल की बात है, लेकिन ठाडा तो कोई है ही नहीं ना। बिगड़ी नहीं लगाई उड़ै। हैं? जो आजकल गाई जा है, उसमें बिगड़ी नहीं लगा रखे। गाण की गलत है ना। उसमें मैं ये कह रहा हूँ, जिसमें बिगड़ी नहीं लगाई, उसमें तो न्यू कह रखा है कि ठाडा माणस हीणे का खोस धर ले। हाँ, खोस कर ले। हाँ। हाँ, वो तो बिगड़ी ना लाते, बस सीधी ला दे, ऐसा नहीं। जी। बिगड़ी में हीणे का चोर, लूट घर ले। जी। हीणा, यो जीव अल्पज्ञ, हीणापण इसमें आ गया। ठाड्यापण इसका खत्म हो गया। ठीक है। और काम, क्रोध, मद, लोभ, मोह, मत्सरता, ये लुटेरे इसको लूटते हैं। जी। ये चोर हैं, ऐसा शास्त्रकारों का मत है। और यह तो व्यवहार की बात है भाई, ठाडा हीणे का घर खोस ले, या भी कोई कहण की बात है? ये तो प्रत्यक्ष दिखे भाई, ठाडा मारो रोण दे ना, खाट खोस ले, सोण दे ना। हाँ जी, हाँ जी। लेकिन नहीं, ऐसा नहीं। खोस ना सके था कोई मेरी फुलवाड़ी ने। आड़े ज्ञान में घटाओ, व्यवहार में नहीं। व्यवहार तो केवल माध्यम है, जी। है नहीं। मान रख्या है। और बिना होए को सतक दिखाणा एक गलत बात है। कुछ नहीं है। और ये सत्य बात पंडित जी जो दर्शा रहे हैं कि देखो विचार करके गहराई से, इसकी आत्मा के आनंद को, इसके अपने स्वरूप को कोई खोसने वाले किसी में हिम्मत नहीं थी। सही है। क्योंकि दूसरा था ही कोनी। बिल्कुल, बिल्कुल। खोसे तो जब जब कोई दूसरा हो। पंडित जी की बात बहुत गहरी। जी। भाई, म्हारी समझ तो बाहर की बात सै। हम जो सै ना, जितना विचार करते हैं ना, वो ईश्वर तत्व में करते हैं। खोस ना सके था कोई मेरी फुलवाड़ी ने, और सब धन माया खो दी मेरी किस्मत माड़ी ने। जी। किस्मत किसे कहते हैं? करने को, कर्म को। किस्मत, जैसा मन्नै किया। तकदीर गलत तदबीर सही, ऐसा लिख्या है। तकदीर गलत तदबीर सही, तदबीर से ही है तकदीर बनी। किस्मत कहो, तकदीर कहो, एक बात। जी। ये भाषा का फेर है। सब धन माया खो दी, मेरी किस्मत माड़ी ने, किसी और का दोष नहीं। जी, जी, जी। आड़े सब दूर कर दिए। फिर वा पाछली कली, ठाडा हीणे का घर खोस ले, और आड़े भाई बंदे की बिगाड़ी ने समार हर ले। आड़े ना, फिर आड़े न्यू कहे, आड़े किसी का दोष सब मतलब साधा है कोनी। खोस ना सके था कोई मेरी फुलवाड़ी ने। फिर ठाडा कौन होया? देख दूसरी कली क्या कहती। हाँ, ठीक है, सही बात है, सही बात। समझो गहराई से। बिल्कुल, बिल्कुल। गहराई में पड़ो। खोस ना सके था कोई मेरी फुलवाड़ी ने, सब धन माया खो दी मेरी किस्मत माड़ी ने, यानी मन्नै खो दी। लेकिन इसने फिर कम भी तोड़ डाला है ना जी, भाई हरिराम बिन कौन बिगाड़े मेरी फुलवाड़ी ने। हाँ, तो गलत हरिराम का तो न, वो ये तो मुंह अपनी तरफ से बना रखे। ऐसा नहीं। ठीक है। आड़े मन का भी दोष कोनी, क्योंकि मन इसका साथी है। इसका कल्याण ही मन के द्वारा होना है। जी। आगे देखो कविता में क्या कहता है। ऐसा नहीं है भाई। जी।